माई 9 दिन हमनी के साथे रहली है। आज 10वीं के दिन हमनी के छोड़ के चल गई है। जे माइयों के माई सबके महतारी भक्त रो रो के माई के विदाई करता। कौन भाव से माई की गुहार करता। आए सुनल जाओ कि विदाई भक्त माई के कैसे विदाई करता रो रो के। ममता के अचरा ओढ़ाई माई के लालसा पुराई जालू कहाँ बिसराई ए माई तोहर कैसे करी हम विदाई। ममता के अचरा ओढ़ाई माई के लालसा पुराई जालू कहाँ बिसराई ए माई तोहर कैसे के करी हम विदाई। हुकत करे जवाई मानत नाही गिरे नयनवा से लोग हो। जननी न बलकाला इतना हो जईबू मैया जे हमरो कठोर हो। दिलवा में असरा जगाई जालू कहे बिसराई ए माई तोहर कैसे के करी हम विदाई। बुझाला अनार हो तोहरा बिना माई घरवा दुआरवा सुने लगे संसार हो। कैसे के मनवा मनाई भोलू पूनम के जन भुलाई जालू कहाँ बिसराई ए माई तोहर कैसे के करी हम विदाई ए माई तोहर कैसे के करी हम विदाई ए माई तोहर कैसे के करी हम विदाई ए माई तोहर कैसे के करी हम